पाछू 2 दिन ले कांग्रेस प्रत्याशी मन के संभावित सूची दुर्ग जिला म जारी होए के बाद कांग्रेस के विधायक अरुण वोरा के चिंता बाढ़ गे हे, अइसे लगत हे। काबर कि दुर्ग के संभावित उम्मीदवार मन में नगर निगम के सभापति राजेश यादव के भी नाम ले जात हे। अरुण वोरा ला जइसने पता चलिस कि संभावित सूची में राजेश यादव के भी नाम शामिल हे, तत्काल ओह लोगन मन से बैठक करके फिर से ओमन ला मतदान करे के अपील करना शुरू कर दिन। यही कड़ी में शहर के आत्मानंद स्कूल में भी अरुण वोरा ह पहुंच के वहां के लइका मन से निवेदन करिन कि ओमन अपन पालक ला एक बार फिर से अरुण वोरा ला ही, यानी कि कांग्रेस प्रत्याशी के रूप में उनला ही वोट दे के प्रयास करें, तो ह स्कूल के फिर से विकास कराही, नवा सिरे से विकास के काम म ध्यान दिही। लइका मन घलो ए बात के पुष्टि करिन कि अरुण वोरा ह स्कूल में आके ओमन ला उनके माता-पिता से वोट दिलवाए बर आग्रह करिन हे। बोले कि इस बार भी आपके परिवार वालों को, माता पिता को बोलना कि हम लोग को वोट दें, और बोले कि अगर वोट देंगे तो स्कूल का और मतलब कि प्रगति करवाऊंगा, मतलब स्कूल को और बना के अच्छा कराऊंगा, डिजिटल स्कूल बनवाऊंगा, ऐसे करके बोले। और हम लोग को बोले कि अपनी माता पिता को बोलना कि इस बार भी हम लोग को जिताए और प्रोत्साहन दे करके। बोले कि इस बार भी खड़े हो रहे हैं हम, तो सपोर्ट करना, घर वाले जाको बताना, ऐसे बोले। घर में जाके ये बताएंगे कि अरुण और विधायक जी आए थे, वो सपोर्ट करने के लिए बोले हैं, ऐसे बोले, बताएंगे। वो बोल रहे थे कि वोट देना कांग्रेस को है करके, और जो बचा कार्य है उसको शासन में फिर से आने के बाद उसका कायाकल्प हो जाएगा करके। प्रिंसिपल मैम और अन्य शिक्षकगण भी थे उनके साथ। दूसर कोति एसडीएम के कहना हे कि यदि ए संबंध में कोई शिकायत मिलथे तो विधायक के जोन अपील हे ओखर जांच करे जाही। संगे संग ये बात ला भी देखे जाही कि का एमे कोई आचार संहिता के कैसे उल्लंघन होवत हे। यदि आचार संहिता के उल्लंघन के मामला बनथे तो फिर कार्रवाई बर आगे लिखित में शिकायत दर्ज करे जाही। मैं है कि स्कूल में जैसे कि होगा, क्योंकि अभी आचार संहिता लागू भी है और इस संबंध में प्रिंसिपल से और इसकी जानकारी ली जाएगी कि क्या है करके, और संबंधित आरओ को भी सूचित किया जाएगा। और चूँकि आचार संहिता के संबंध में क्या, यदि उसका उल्लंघन से संबंधित प्रतीत होता है तो क्या आवश्यक उस पर कार्रवाई की जा सकती है। हाँ, संबंधित में अभी तो पहले प्रिंसिपल से लिया जाएगा कि क्या उन्होंने इस तरह के, क्योंकि अभी हमें आपके माध्यम से संज्ञान में पता चला है, प्रिंसिपल से भी इस संबंध में और जानकारी ली जाएगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।